बस यार, हो रहा है टाइम पास, के करां, रोज एक दिन कम हो जाए अपनी जिंदगी का। स्वाद पूरे ले राखे हैं। अरे तू चिंता ही ना करे। और बाकी एक बात बताऊं यार, भाई रे, या आ गई भाई फौजण। तेरी कसम भाई, कसूती सोहणी फौजण है, माँ कसम। जी तो नू करे ना, देखूं जब नू जी करे गम्फी भर लूं जाके। पर के करूं यार, धोरै तै लिकड़ै है ना जब, बस देखे जा, देखे जा, आंखें कोनी हटै यार। ये तो पटाणी पड़ेगी यार मन्नै। हैं? चल ठीक सै, मैं बाद में करूँ तेरे तै, आज इससे तो बात करता हूँ पहले। तुझे देखे मेरी आंखें, ये तो बस मुझको पता है। हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। जा रहे हो तुम। क्यां खातर मेरे पीछे पीछे हो रहा है? कहाँ जाओगे, लौट कर वापस यहाँ आओगे। तन्नै बेरा है मैं कौन हूँ? तन्नै बेरा मैं कौन हूँ? मन्नै तेरे तै मतलब कोन्या, लेकिन मन्नै सारे जाणै हैं। अर आड़ै मैं खेत में ज्वार लेण आई हूँ। तन्नै मेरे तै मतलब कोनी, पर उरे कोई है भी तो कोनी, तो मन्नै तो तेरे तै मतलब है। देख। मेरा रास्ता छोड़ दे, बावली बावली बात ना करे। एक बात बता मन्नै, फौजण है तू, फौजी बेचारा 9 महीने फौज में रहे है, 3 महीने घर नै आवे है, किस तरह जवानी काटती होगी? तन्नै इस बात तै के मतलब? और मेरा फौजी घर नै आ रहा है, आगी समझ में? देख, यो हुसन है ना जो तेरा, यो बर्बाद हो जाएगा। कुछ कोनी धरा इन बातां में। तू अपना रास्ता देख, मेरी गेल ये बात ना कर, मेरा हाथ छोड़ दे। विक्की नाम मेरा, हाथ छोड़ण खातर कोनी पकड़्या करूँ मैं। हाथ छोड़ मेरा। तेरा नाम विक्की है, यो रैपटा दिखे, सीधा मुंह पै आवैगा, नाम और गाम दोनों भूल जावैगा। आगी समझ में? छोड़ण खातर थोड़ी पकड़्या है, ये तो शुरुआत है, आगे आगे देखो होता है क्या। मार दे इसनै, इसनै तेरी फौजण पै गलत नजर गेरी है, यो जिंदा नहीं बचना चाहिए। बहुत हो लिया आज तक तन्नै। तैं के सोचा है, तू मारे जागा अर मैं पिटे जाऊंगा? हैं? हैं? फौजी है तो फिर डरूं के मैं तेरे तै? हैं? फौजी है तो फिर डरूं मैं तेरे तै? हैं? अरे, के सोचे तू, हैं? हैं? तन्नै बेरा है? के करण लाग रहे तुम? दूर रहो। अरे ना बोले। जिंदगी खत्म कर दूंगा दोनों की, समझ गई? अरे सुन रहे हो, फौज में चालती होगी तेरी, उरे सिर्फ मेरी चालै है। छोड़ दे। अमित चल, अमित चल। ना, मैं तेरा हाथ जोड़ूं, ना। मेरे पे हाथ आया। पापा। अमित। सुन। तेरा के बिगाड़ा था हमने? मेरा? अमित। मन्नै सिर्फ तेरा हुसन देख कर तू पसंद आई थी। और इब अगर तू मेरी नहीं ना, तो फिर तू और किसी की नहीं। मेरी बेटी। क्या है बेटा, क्यां तै रोवै है? किसकी बेटा तू? बता, किसकी है? तेरे पापा के नाम है? चल, तेरी मम्मी का नाम बता दे। वो गोली मार देगा, वो गोली मार देगा। कौन मार देगा बेटिया? कोई कोनी मारै, मैं हूं ना, मैं देखूंगा कौन मारेगा। चुप हो जा, खड़े हो, रो ना, मैं हूं ना, मैं लेके चलूंगा बेटी नै, चल। आ गए। मैं नू सोची मखा आवें कोनी, बाट देख के अपने चटनी में लाग गई। ये बालक किसका है? या? हाँ। या गली में रोण लाग रही थी। अर बेरा कोनी किसकी है, डर रही है बेचारी। अच्छा। Our new कह कोई गोली मार दी हो। हैं? कौन है बेटा तू? के नाम है तेरा? तेरे पापा का के नाम है? हैं? कोनी बोलदी। बेटा रोवे ना, चुप हो जा। तेरा ही घर है यो भी, चुप हो। आज तो तू किमे बताया, के कहे, गोली मार दी? गोली मार दी। किसने किसके मार दी गोली? या सदमा में है, बेरा कोनी इसने के हादसा देख्या है, या इसके गेला बनी है, या तो बस इसके दिमाग में बैठ गई कि गोली मार देगा, गोली मार देगा, गोली मार दी, या ही बोल रहा है। और मैं तो इसने घर ने ले आया। ये तो आपने बहुत बढ़िया करा। लाडू चुप हो जा। और मेरी बात सुनो, देखो, ये भी आपणी ही बेटी है और आपने मेरी कसम है, इस तै कुछ नहीं कहोगे कि तेरे माँ बाप कोनी हम। आज तो हम इसके माँ बाप हाँ, अनाथ कोनी आ। या बात तो ठीक सै, तू कह है, मान ली तेरी बात। हाँ। तड़के इसका कोई वाली वारिस पा गया, फिर के जवाब देंगे? कित्ते कोनी पावे, इतनी बड़ी दुनिया है। और जे कोई होगा तो हम मना कर देंगे, या म्हारी बेटी है। तू ममता के मोह में बह रही है, और अच्छी बात ना है दूसरे की औलाद पर कब्जा करना। अगर जे इसके वाली वारिस पा गए तो इसने लेके जाएंगे वह। मेरे किमे समझ में नहीं आ रहा, बाद की बाद में देखांगे। बस इब मैं इसने कित्ते ना जाण दूं, अपने धोरे रखूंगी। चलो ठीक सै, ये भी डर रही है, इसने पानी पूनी प्या, इसने किमे खुआ और इसने भलो। ठीक सै, आप चिंता ना करो। आजा बेटा। आजा बेटी, आजा, तावली दिव्या। होली तैयार? वाह भाई वाह। देख, एक बात बताऊं तने, तेरी माँ ना बताइए। देख चॉकलेट, ठीक सै? और किमे चीज की जरूरत हो ना, शाम ने आके बता दिए, वो ही ले दूंगा तने, ठीक सै? अच्छा तो कित रहगी? ले आओगी टिप्पन? आई जी बस। वो वैन चली जाएगी, फिर पैदल जाके छोड़ के आनी पड़ेगी। ओहो, टिफिन पैक करे छोरी का। घाल दे साइड देसी। ले। क्या बना है? पनीर की सब्जी है, और ये मौसमी है, खा लिए याद करके बेटा। ले। टांग ले। बाय बोल दे। बाय। बाय। आ जाइए। ध्यान रखिए अपना। माँ, माँ, माँ। बाबू लेण क्यों ना गए आज मन्ने? एक काम हो गया था लाडो उनने। देख, छो मार रही है, अच्छी कोन लागे नू। अच्छा, भूख लग रही है बहुत तेज, नू बता के बनाया है? आलू की सब्जी बनाई है और रायता बनाया है। मैं तो रायता खाऊंगी। हाँ, आजा। और फिर कड़ै है बाबू? आए कोनी इब्बे। वार लगा दी, फोन भी करया था, मन्ने तो ठाया ही कोनी। और तू के सारे दिन इन पेड़ां में लागी रहे, इनमें कित्ते फूल ना आवे। ए, आ जाएंगे। देखिए, अमरूद लाग रहे हैं अपने, हैं, तुलसी भी हो रही है, आम भी लाग जाएंगे, ध्यान रखेंगे तो। बेरा ना, तू सारा दिन इनमें लागी रहे, मन्ने तो कोनी लागे इनमें कदे फूल आवेंगे। आवेंगे, मन्ने हरियाली बहुत अच्छी लागे है। अच्छा। हाँ। ठीक सै, तो जल्दी से रोटी दे दे, खा कर सोऊंगी, नींद भी आ रही है। चल तो भीतर चल, उरे दे दूं घाल के ना। मत मारो, छोड़ दो ना, मैं थारा हाथ जोड़ूं ना। दिव्या, माँ। क्यों हो गया बेटा? माँ। क्यों हो गया? कोई सपना देख लिया? सब कुछ ठीक है बेटा, सो जा। बेरा नहीं, या छोरी नू ही डर जा है। इसा के देख्या है इसने? कै साल हो गए, बेचारी बहुत परेशान हो जाए नू सोते सोते। हे भगवान, सब किमे ठीक कर दे। बाबू। हाँ बेटा। वो कॉलेज की फीस दे बाहर ने, कई बार कह ली मास्टर ने। अच्छा, लेके कोनी गया के तू? देओगे जब लेके जाऊंगा। आ, सुणै है के भागवान? राम, राम, राम। ए तुलसी माता। हाँ। आजा भागवान, आजा। के बात सै स्याणा, राम का नाम तो चैन तै ले लेण दिया करो। दोनों बाप बेटा टिकाणे ना देओ मन्नै। अरे भागवान, छोरा नै कॉलेज में जाणा है अर रोज की रोज टोकै फीस खातर। रपिये ल्या के दिए थे, दे दे इसतै। हाँ तो ल्याऊं सूं, रुक 2 मिनट। रोज की रोज थारे तो फीस ही। थम ल्याओगे इतने मन्नै वार हो जाएगी। कोई बात कोनी बेटा, बुड्ढे हो गए हम, नुए करया करें, मिल जाएंगे तन्नै, शांति राख। बुड्ढे के हो गए बाबू, एक काम करो, मोटरसाइकिल दुआ दे मन्नै, एक बस चालै है, वा लिकड़ जाएगी, फिर तो 2 घंटे पाछै आओगी। बेटा, म्हारे टाइम में बेरा है, हम पैदल पैदल 6-6, 7-7 किल्ले जाया करदे, 10-10 किलोमीटर हांडी आया करदे, अर तम 2 किलोमीटर खातर तमनै बाइक चाहिए। शर्म कर लो थोड़ी बहुत। इब बाबू थारला टेम ना रह रहा, जमाना बदल गया। अर कार ले ले जावां छोरे तो, मन्नै शर्म आवै है। क्यां की शर्म आवै सै तन्नै छोरे? ठीक सै, थमनै तो ये काम करणे। देख, हमनै ये काम करणे, किसी बात करै सै यो छोरा, समझा कोनी सको स्याणा आप इसनै। भागवान, थोड़ी आराम तै बोल ले, किते कोई हाड़ सरक जाएगा, मेरे जी नै रासे हो जाएंगे। तो इसनै नू ना दिखै कि इसके माँ बाबू किस तरियां कमावै है, इन्नै तो बस बात आवै सै, गाड़ी ल्या के दे दो, रपिये पेड़ के लागै सै। तो फिर के हो गया? या ही उम्र होया करै बाळकां की। इब गाड़ी नहीं मांगेगा, तेरी उम्र में जाके, मेरी उम्र में जाके मांगेगा के? दिव्या, तेरी तो रोज की आदत हो रही है लेट आण की। तन्नै बेरा है, 1 घंटे का इंतजार करूँ मैं तेरा आड़ै। इब मुंह क्यों फुला रही है? बोल तो कुछ। तन्नै सारा बेरा है, बस मेरी आँख ना खुलती। रात नै बेरा ना क्यों नींद कोनी आवै मन्नै, और सवेरै आँख कोनी खुलै। मन्नै लागै सपने में मैं आण लाग्या तेरै। सही कहो हो आप। फिर एक काम कर ले नै। के? घरां बात कर ले अपने रिश्ते की। ना, मैं बात कोनी करूँ, आप बात करियो और आप अपने बाबू नै लेके म्हारे घर नै आ जियो। मेरा बाबू तो मान जाएगा, मन्नै थारले घर की ही टेंशन है। मेरी माँ तो फिर भी भोली है, मेरा बाबू बहुत कड़क सै। आप आ जियो अपने बाबू नै लेके, और या फिर न्यू कर लियो, मन्नै मिलवा दियो आपके बाबू तै। हाँ, या ठीक रहोगी। थारे घर का मैं पसंद भी तो आणी चाहिए। मेरी पसंद अर मेरे माँ बाबू की पसंद एक ए है, अर जै तै उन्नै ना भी पसंद आई ना, तो जिंदगी मन्नै तेरे गेली बिताणी है, उन गेली नहीं। उन्नै छोड़ सकूँ मैं, तन्नै नहीं। राजवीर, माना हाँ आपां दोनों नै प्यार करै हैं, पर इसका मतलब यो कोन्या कि आपां अपणे प्यार के चलते माँ बाबू नै छोड़ दां। मैं आज भी आपनै यही बात कहूँगी और काल भी कि मेरे चलते माँ बाबू नै मत छोड़िए। प्यार और भी मिल जावैगा, कहीं भी अट्रैक्शन हो सकै, लेकिन माँ बाबू जिंदगी में एक बार मिल्या करै। आप मेरी बात नै याद राखियो। ना दिव्या, मन्नै तेरे अलावा और कुछ कोनी चाहिए, मन्नै सिर्फ तू ए तू चाहिए। तो आपनै के लागै, मैं जी पाऊंगी आपके बिना? मर जाऊंगी। आप बात कर लियो, मेरा दिल गवाही दे है, माँ बाबू जरूर मान जावेंगे। इब इन्ने बातां लेके पड़ी रही है, चल तन्नै कैंटीन में किमे खुआ के ल्याऊं, तेरे चक्कर में रोटी कोनी खा के आया मैं। चल। इनमें तो कांडे घणे हैं, ये तोड़ूंगी। सुणै के? हाँ। क्यों सारी हाण लाकड़ी के गेल्यां लाकड़ी होई रहा? सिलेंडर पहलड़ा खत्म कोनी होया, दूसरा भरवा के धर दिया, अर फिर भी लाकड़ी के गेल्यां पड़ी रहगी। जा लिया वो टेम लाकड़ी आळा, आज अपणै सब किमे है। सब किमे हो चाहे, चूल्हा की रोटी अच्छी लागै है, गैस की ना लागै अच्छी। यो सारा देश तो पागल हो रहा है, सारे घर नै सिलेंडर धरे। पागल हो रहा है, बीमारी कितनी हो जा है गैस की रोटी खाओ जब। ओहो, माफ करे, थारे तै कोई जीत सके है? भूख लाग रही है, सवेरे का नींदावास लिकड़ के जा रहा हूँ, रोटी घाल दे। रोटी तो मैंने सवेरे ही बना दी थी, थम बिना खाए लिकड़ गए, मेरी गलती है? चाल, इब घाल देगी? चलो। और सॉरी आली। स्याणा, थारे ते एक बात करनी थी। कहो तो बताऊं। बोल। वो दिव्या। फिर कोई नई डिमांड कर दी के? अर तेरे ते बता दी है, छोरी ने नाट नहीं जाए क्या है? कई बार नाट जाए, हर बार रोवै है फिर। मेरे बर्दाश्त कोनी होंदी। मन्ने के छोरी अच्छी कोनी लागे? बहुत घणी अच्छी लागे है। डिमांड की बात कोनी वो। तबीयत तो ठीक होगी उसकी, के किमे दिक्कत सै? तबीयत भी ठीक है। कई दिन हो गए, मैं नू सोचूं थी आप तै ना बताऊं, ना बताऊं, फिर इब मेरे तै रहा कोनी जाता, बतानी ही पड़ेगी। हाँ, तो बता दे। वा इब्बी भी है ना, सपना में डर जा है। के इलाज करां? हॉस्पिटल में मन्ने दिखा ली, कोई वैद नहीं छोड़्या, कोई हकीम नहीं छोड़्या, स्याणे सेवड़ा ताईं दिखा लिया, तबीज इसके इतने बांध दिए, इसका कोई आराम में कोनी होण लाग रहा। अब सचिन ने कही थी सुभाष ने, नू बोला, "तू शीतला माता की धोक मरा ल्या।" तीन बार उड़े धोक मरा ल्या। स्याणा, अपनी बेटी बालक ना रह रही, ब्याहण जोगी हो रही है। काल नै आपां इसका रिश्ता भी करांगे, अर जै झूठ बोल कर रिश्ता करां, तो नू मेरा जमीर कोनी मानता, अर फिर बाद में किमे उलाहना देंगे तो अपनी बेटी ने दुख हो जाएगा। मन्ने अपनी बेटी हाथां पर राखी है, और मैं अपनी बेटी के आंख्यां में आंसू नहीं देख सकती। चारा तो कोनी, आंसू तो मैं भी कोनी देख सकता। मैं भी नू चाहूँ हूँ कि मेरी बेटी खातर राजकुमार आओ। तो इलाज तो करवाना पड़ेगा, चिंता खाए जा रही मन्ने इस छोरी की। क्यूकर देखूं इसने मैं, जिस तरह रात ने डर के उठे ना, मेरा दिल कांप जा है एकदम ते। दिल तो मेरा भी कांप जा है, ये बात सुणूं हूँ जिद्दे। बताओ, के समाधान हो इस बात का? समाधान तो परमात्मा ही करेगा। मेरा हाथ में तो इतना था, मन्ने अपने हिसाब तै सारा किमे करके देख लिया। मैं तो जब भी मंदिर में जाऊँ हूँ, बस भगवान ते यही प्रार्थना करूँ हूँ कि मेरी बेटी ने ठीक कर दे, इसने कोई भी दुख ना हो, सारी खुशी मिले इसने। चाहवै तो हर माँ बाप सै कि उसकी बेटी ने सुख ए सुख मिले, दुख की तो परछाई भी ना आवे। लेकिन के बतावां, इसके कर्मां में के लिख राख्या है, वो तो भगवान जाणे। या बात भी ठीक है, सबकी अपनी अपनी किस्मत है। रोटी तो खा लो। के खा ले, भूख ए खत्म हो गई ना, गेटुए तले उतरे। कोई ना, खा लो, बेटी खातर ही खा लो, छोड़ा नहीं करते नू। मत मारो, छोड़ दो, छोड़ दो। पापा! दिव्या, क्या हो गया बेटा? बाबू। क्या हो गया? क्या हो गया बेटा? बता, क्या होया? क्या होया? फिर कोई सपना देखा? हाँ माँ, वो ही सपना मेरा पीछा ना छोड़ रहा माँ। दिव्या। वो गोली, बंदूक, धुंधला धुंधला दिखे बाबू। स्याणा, इलाज करवाओ, किमे तो करवाओ। के इलाज करूं? के कोनी करया मन्ने? के कोनी पूज्या? जड़ै कह्या, उड़ै ही गया मेरी बेटी खातर। यो सपना तो इसका पीछा ही नहीं छोड़ रहा। भगवान तै कितनी मन्नत मांगी थी मन्ने कि मेरी झोली भर दे, और भगवान ने भरी भी। पर नू दुखी करन लाग रहा यो राम। माँ, क्यों दिखे मन्ने? कौन है ये? बेटी, मन्ने भी कोनी बेरा, राम ही जाणे। कुछ साफ ना दिखाई देता बाबू, चित्र से दिखाई देवे अजीब से, और फिर कुछ भी याद ना रहे। बेटा, सपने सपने कुछ कोनी होंदे, ये मन का फरेब हो है। आँख खुली, सपना टूट्या, मैं हूँ ना, कुछ कोनी हो तेरै, मेरे पर विश्वास कर। हाँ बेटा, जब तक तेरे माँ बाप जीवै ना, तन्नै चिंता करण की कोई जरूरत कोनी। अर तन्नै बेरा है, जब हम कोई भी बात मन में बैठा लेवां ना, वाए बात दिमाग में घूमती रहै। तू नू कर, कॉलेज तै छुट्टी ले ले अर बाहर घूम आ दो चार दिन। हाँ बेटा, बाहर घूम के आओगी ना, तो तेरा मन और सा हो जाएगा। तू अकेली जाणा चाहवै तो वा तेरी सलाह है, अर तू नू कह दियो कि हम दोनों तेरे साथ चालां, तो हम साथ चाल पड़ांगे। ना बाबू, मैं थमनै छोड़ के कित्ते कोनी जाऊँ, कित्ते ना जाणा। तो ठीक सै, आपां ऊं चाल पड़ांगे घूमण खातर बाहर नै, पार्क में चाल पड़ांगे, फिल्म देखणी हो तन्नै कोई फिल्म दिखा ल्यावांगे, बस तू खुश रह। अर जै नू कह दियो वैष्णो देवी चालां, तो वैष्णो देवी घुमा ल्याऊं। हाँ बाबू, माता के चालांगा आपां। हाँ, दर्शन के दर्शन हो जाएंगे, अर घूम आओगी, अर मन भी राजी हो जाएगा। हाँ। ठीक सै। हे भगवान, ये पावां का दर्द बेरा ना कद जावेगा। माँ। हाँ बेटा। के करण लाग रही है? अरे किमे ना, पावां में दर्द हो रहा है, दाबूं इन्नै। अर तेरे कन भी दवाई मंगाई थी रे, ध्यान तो रहवै कोन्या किमे भी। तेरी ओड़ तै तो चाहे माँ आज मर जाओ। ए माँ, ध्यान तो था मेरै, पर वा आखरी बस थी, जब वा लिकड़ जावै अर तो घरां कोनी आया जावै अर। रहण दे बेटा, इतने बहाने ना मारया कर, किमे लेट ना होवे तू। अर तू तो छोरा सै, किसे भी टेम्पू में पड़ पुड़ के आ जावे, निरी मोटरसाइकिल आवे सै, पर ना, तन्नै तो बहाना चाहिए। ठीक सै माँ, तेरै जचै तो हाथ कोनी, ले तेरे पैर मैं दबा दूं। हैं? अरे बेटा, तू नू बता दे, के चाहिए? रुपया धेला चाहिए के किमे, दिवा दूंगी तेरे बाबू पै। किसी बात करै माँ तू? मन्नै तो कुछ ना चाहिए, मैं तो तेरी सेवा करूँ बस नुए। हे भगवान, मेरा बेटा नै भी सद्बुद्धि आ गई के? अरे, सच में स्याणा हो गया के तू नाटक करण लाग रहा है? मैं नू कहूँ था माँ। के कहवै था? म्हारे कॉलेज में एक छोरी आवै है। फेर कॉलेज में तो पढ़ै ही है छोरी। तो पूरी बात तो सुन ले। हाँ, बोल। मैं अर वा आपस में प्यार करां हां। हे भगवान, बस यही दिन की कसर रह रही थी। राजवीर के बाबू, किंघा नै सो आइयो, छोरा नै तो नाश कर दिया घर का। अरे कती शर्म ना आई तन्नै, के चाहवै तू? माँ, मेरे बाबू ना बताओ, मेरे मारेगा। ना बाबू नै ना बताऊं। क्या हो गया? देख ले श्याणा तेरी औलाद नै, इसका कर्म देख ले। हम तो पढ़ाण खातर भेजा कॉलेज में, अर यो कांड कर कर के आवै सै। क्या हो गया? किसने पीट्या है इबे? पीट के आ जावै ना, वा देखी जावै। इसमें तो जवानी फूट रही सै, बन्नो चाहिए इसनै। बन्नो चाहिए? आ तो डट जा इबे, शांति राख ले, डाट ले इस गात नै, करवा देंगे ब्याह। ना ना, म्हारी क्यों बाट देखेगा, इसने तो आपे पसंद कर ली छोरी। पसंद कर ली? के कह रहा तेरी माँ? ना बाबू, मैं तो माँ तै नू कहूँ था, वा मेरे गेले पढ़ै है। बेटा, तेरा बाप भी कॉलेज में पढ़्या था, कोई बात कोनी, जो भी हो ना खुल के बताया कर, डरया ना कर, तू मेरा बेटा बराबर का हो रहा है, समझ्या? मैं नू कहूँ हूँ, इस छोरे नै घणा सिर पै ना चढ़ावै, पूरे गांव में मुंह दिखाण जोगा ना छोड़ेगा यो। भागवान, समझा कर तू, पहला का टाइम अलग था अपना, अर इब का टाइम अलग है। जब छोरा प्यार करे है तो कोई बात कोनी, एक बार मिल ले, फेट ले, जै अपना बराबर के हो तो रिश्ता कर दिए। देख श्याणा, बहुत सुन ली तेरी अर इस छोरे की। इस घर में वो ही होगा जो मैं चाहूंगी, अर छोरी मैं अपनी पसंद की ल्याऊंगी। ठीक सै, नू कोई ऐरी गैरी ना ल्याऊं मैं इस घर में। भागवान, तन्नै बेरा है, ये बुढ़ा हो रहा है शरीर, नहीं तो तै नू कोनी कहती कि मैं चाहूंगी वो है, समझे है ना? के कहना चाहूँ मैं? सबकी भी समझ रही हूँ मैं, पर इस छोरे नै समझा दे। आज तो या बात कह दी सै, आइंदा कदे इसी बात नहीं कह देगा मेरे ती। मन्नै नू बता, भूल गई के तू जवानी के दिन, हैं? तो अपनी बात तो अलग थी श्याणा। अच्छा, अपनी बात अलग थी, वे दिन आ रहे छोरा में भी। तो हमने के लव मैरिज करी थी? अरे। घर की राजी तै ब्याह करया था। तो फिर भी बात तो हुई थी फोन पे। तो बातचीत की तो ठीक सै। बस, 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 अड़े समझ जा, समझदार आदमी तै इशारा काफी होया करे। काल नै यो लेके भाज गया तो इन धोळ्यां पे धूल जम जाएगी। के मुंह दिखाऊंगा मैं गाम राम में? सोच ले किमे, यो बुड्ढा दिमाग हो लिया, जवानी आली याद कर ले बात। या ही तो वा स्माइल है जिस पे वो बुड्ढा जवानी में पागल हो गया था। आज भी तेरे जवानी के दिन याद सै। अरे, ये तो टाइम किस्ती सी हो रही है रे। शरीर काम करना बंद कर गया। नहीं, काम तो सारे याद है मेरे। तो टाइम के सदा एक जैसा रहेगा? बूढ़े भी होवांगे, एक दिन मरां भी गे। बस ये मरण मारण की बात ना करें। एक कप चा बना ल्या और उसी बना के लाइए जिसी, समझ जा। ल्याऊं सूं बना के। और वो छोरा कित गया? राजवीर। बाबू, बाबू। हाँ बेटा। देखो तो कौन आए हैं। राजवीर। हाँ या माँ। छोरी कौन सै? अंकल जी, चश्मा हटाइयो। बाबू, या वा छोरी जिसतै मैं प्यार करूँ हूँ। मन्नै यो ब्याह कोनी करणा। दिव्या! कित जा है? सुणी कोनी तन्नै के कही उसने? बाबू, वा इसी छोरी कोनी, मन्नै बात कोई और लागै है। कुछ बात कोनी, नाटगी ना वा, तो उरे बात खत्म। बाबू, जीऊंगा ना तो उसके गेल, अर मरूंगा तो उसके गेल। जब वा मेरी जिंदगी में नहीं ना, तो कोई नहीं। मैं ब्याह करूंगा ना, तो उस्से छोरी तै करूंगा। छोरा, छोड़ दे अपनी जिद नै। आज तेरी खातर वा ए सब किमे होगी। अरे, हमने पाल पोस के ओट बड़ा कर दिया, म्हारी बात ना माने तू। तो सब करें, थमने के न्यारा कर दिया? राजवीर। सड़क देखिए, किसा बावला हो रहा है उस छोरी के पीछे। बावला कोनी हो रहा यो। टाइम बेरा कोनी के करा दिया करें। छोड़ तू इन बातां ने, जा यो कप ठा ले और चाय लिया। मेरे तो एक बात समझ में कोनी आ रही, भगवान, के चाहवै तू? क्यों मन्नै जवानी के दिन याद दुआवै है? क्यों इन हाथां नै हथियार ठाण पर मजबूर करे है दोबारा? मेरा छोरा प्यार करे इसतै, जिंदगी में कदे भी नहीं हो सकता यो, क्योंकि या वाए है जिसतै मैं प्यार करया करता, जो मन्नै पसंद आई थी, अर वा मेरा छोरा की बहू कदे भी नहीं हो सकती। मार दूंगा जान तै, खो दूंगा जान तै, मेरा छोरा की जिंदगी में आ भी गई तो दोबारा। स्याणी, आज तो खेत में इसा दिमाग खराब होया, इतनी बिरान माटी कदे नहीं हुई थी। एक नाका बंद करके आऊँ, दूसरा टूट जा। मर पड़ के दूसरा बंद करके आऊँ, वो पहलड़ा टूट्या पावै। अर एक वो पड़ोसी विजेंद्र, उस ताई कही थी, भाई, 1 लाख आज पाणी लगवा दिए। काका, 10 मिनट रह रही थी ना पाणी कटण में, जिद आया। स्याणा, थमने तो अपनी खेतां की पड़ी रह है। एक नाका लगा दिया, एक टूट गया, उस तै कही थी, वो कोनी आया। कदे अपनी छोरी के बारे में सोचा है? इतनी ताती ना हो, बाप सूं मैं भी छोरी का। पांच जण्या तै रिश्ते की कह राखी है, अर अगला तै खोल के कह राखी मन्नै, छोरी आच्छी पढ़ रही है, नौकरी आला तै रिश्ता करूंगा, अर कोई न कोई बढ़िया रिश्ता आला आओगा। स्याणा, मैं रिश्ता की ना कहती, रिश्ता तो तुम करवा दोगे बढ़िया, पर आज है ना, दिव्या मेरे धोरै बैठी अर अजीब अजीब सवाल कर रही थी। अजीब अजीब? हाँ, थमने बेरा है के के बोली मेरे तै वा? मन्नै आज एक कहाणी सुणी माँ। के कहाणी? न्यू कहवै, एक गांव में एक फौजी और फौजण रह्या करते। तो उस फौजण पे किसी एक आदमी की गलत नजर थी। अच्छा। और वा फौजण खेत में जा रही थी। तो उस आदमी ने उसका पीछा कर लिया और उसकी गैल जबरदस्ती करण की कोशिश करी। तो फौजी ने जो उस छोरा के मारण लाग गया, तो छोरा गुंडा था। वो गुंडे ने वो फौजी और फौजण दोनों मार दिए। दोनों मार दिए? हाँ, ये कहानी साची है क्या माँ? या कहानी तो सच्ची है। अपना पास में गाम है ना, उस गाम की कहानी है या। पर तू क्यों पूछण लाग रही है? तेरे दिमाग में के चाल रहा है इब? या सुई गांव की कहानी है? हाँ, हाँ, सुई गाम की कहानी है या। माँ, उस फौजी के बालक कोनी थे के? बतावैं तो हैं, एक बालक था। इब के बेरा वो कित गया, कित नहीं गया। के हो गया? कुछ ना माँ, मेरे सर में दर्द हो रहा है, थोड़ी सी मालिश कर दे। मालिश कर दूंगी। तेरे तै कै बार समझा राख्या है, तू ज्यादा ना दिमाग पे ना लिया कर बातां ने, बावली हो जाएगी ना तो। जब्बे तो तेरे सिर में दर्द हो जा है। माँ। हाँ? ये जो सपने आवे हैं, ये सच में साचे होवे हैं? ना, ना, सपने सारे साचे थोड़ी होया करे। सपना में तो कुछ भी आ सके है और कुछ भी हो सके है। सतयुग था, सपने साचे होया करते। और ये कलयुग सै माँ। हाँ। इसमें झूठ और सच हर चीज दिखाई जावे है। हो सके किसे ने कोई सपना दिखदा हो, वो साचा हो। तू तो सही में पागल होगी, जब बता दिया सपने साचे ना होया करते। माँ, मैं जब किसी छोरे ते प्यार करती हूँ। के बोली? हाँ माँ, मैं बूझूँ आपने, जब मैं किसी ते प्यार करती हूँ तो मेरा ब्याह कर दोगे उस गैला? बेटी, जब तू खुश है ना, तो कर देवांगे। और बोल, तेरी खुशी में हम खुश हाँ। साचे तू प्यार करे के किसे ते? ना माँ, मैं मजाक करूँ थी। फिर तेरी आँख क्यों भर आई? मैं थमने छोड़ के किते भी कोन जाऊँ। बेटी, हर छोरी नू ए कहा करे कि अपने माँ बाप ने छोड़ के मैं कित्ते कोन जाऊँ। लेकिन देख, या तो रिवाज है, छोरी ना ब्याह के अपने सासरे में जाया करे। राजा भी अपनी बेटी ने घर में नहीं राख पाया। हमारी तो औकात के है? यो तो स्याणी एक ना एक दिन होणा ही था। मन्ने भी तेरे ते एक बात लुको राखी है। के? दिव्या उसे फौजी की छोरी है। उसे की छोरी है? हाँ, और मेरी बात सुन ले कान खोल के, उस छोरी ने कदे जिंदगी में नू नहीं बेरा लागणा चाहिए कि उसने तेरी कोख ते जन्म कोन ले राख्या। स्याणा, मैं तो कदे भी ना बताऊं अर ना बेरा पाटण दूं उसने। बचपन में जिस टाइम या नू कहा करदी ना कि गोली मार दी, हाँ। गोली मारेगा, गोली मार दी, उस टाइम मैंने तहकीकात करी थी। उस टाइम बेरा लग गया था कि वो फौजी और फौजन मारे थे ना, उनका एक छोरी भी थी, और वा छोरी या दिव्या थी। वा छोरी दिव्या है। दिव्या उसे फौजी की छोरी है कि वो फौजी और फौजन मारे थे, उनका एक छोरी भी थी, वा छोरी या दिव्या थी। वा छोरी दिव्या है। दिव्या उसे फौजी की छोरी है कि वो फौजी और फौजन मारे थे, उनका एक छोरी भी थी, वा छोरी या दिव्या थी। वा छोरी दिव्या है। फौजण तू? ना, उसकी परछाई। मैं उसी फौजण की बेटी हूँ। उस टाइम तन्ने बहुत बड़ी गलती कर दी, मेरे ते जिंदा छोड़ के। पर या गलती मैं कोनी करूँ।